स्टूडियो आमी चढ़ल जवानी लागता मिसाइल देख के फिगर बानी पागल है ए भतीजवा तनी सुना। चढ़ल जवानी लागता मिसाइल देख के फिगर बानी पागल है बोल जन भतीजवा दे झूसी के लाल का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाल का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाल का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के पैसा साला बाहर मुक्त पेन्हतारी कहस के कढ़ेली करे जाऊ त तनिया साहस के उधले बाबू सेटिंग करा दे। अब रहल नहीं जाता हमरो तो बाटे नाता खाता हमरो खुलवा दे उनका बहनक में मारता तो भेलाइन लागेली बॉडी फाइन सादा बाडी लपुआ मन के रहक में जय है बैठ कहियो त खाउसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के अखिया के काजर उनका उतर नाची तब से दुल्हा बनाले से कहते हैं बाबू अजीत के अरे मिठाई खियारी सीटिंग करा दे कहले सूरज सम्राट तो पर गईली हूँ डांट बाटे जो हेली कामना मरहत के डीजे के राजा के बुलवा ले हम भेजा के बुझस नहीं हमारा दरहद के मुआ बनावो जनी तू घाउसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के। माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी।